इक कोई ताऊ बेचारा पैह्ली बार बस्सा बिच चढ़ेआ, उसी इक बंदे कन्नै सीट थ्होई ते बेचारा बेही गेआ उत्थै। ते थोह्ड़े चिरा बाद उस बंदे ने बोझे बिच्चा, जेह्ड़ा ताऊ कन्नै बैठे दा, उन्नै बोझे बिच्चा बीड़ी कड्ढी, बीड़ी बाली ते सूटा लाया ते धूं जेह्ड़ा ताऊ आह्ली बक्खी छुड़ी दित्ता। ताऊ बेचारा चुप्प रेहा, कक्ख निं बोल्लेआ। फिर ओह् बंदे ने दो त्रै सूटे होर लाए, ओह्दे बाद उन्नै केह् कीता, बीड़ी फंडी। बीड़ी फंडी ते बारी बिच्चा ब्हाऊ दा फड़ाका बज्जेआ ते बीड़ी बिच्चा थोह्ड़ी जेही अग्ग निकलियै ना ताऊ दी धोती पर पेई। ओह् बेचारे दी ताऊ दी धोती बी थोह्ड़ी जेही फकोई। ताऊ बेचारा तां बी कक्ख निं बोल्लेआ, चुप्प रेहा। ते उस बंदे गी थोह्ड़ी शर्म आई, उन्नै आखेआ, "यार, बजुर्ग बंदा, इ'यां नेईं करना चाहिदा, चलो एह्दे कोला माफी गै मंगी लैन्ने आं।" उन्नै मनै मन सोचेआ ते उन्नै ताऊ गी आखन लगा, "ताऊ, केह्ड़ा ग्रांऽ तुं'दा?" ताऊ ने 2 मिंट ध्रोइयै दिक्खेआ बंदे आह्ली सैड ते आखन लगा, "केह् गल्ल, हून ग्रांऽ बी फूकना केह्?"